न्यूज तुमगेले स्वागत करता। कोरोना विकेंड कर्फ्यू मध्ये कतिबी खासगी बंदर निर्माणाक रस्त्या काम करूक सुरुवात केल्ली विरोध करून निस्तेकारान आत्महत्या करूक प्रयत्न केल्ली घटना आज होन्नावर तालुक्यात घडली। होन्नावर तालुक्याच्या कासरगोड निस्त्या बंदर प्रदेशात खासगी वाणिज्य बंदर निर्माण करूक सुरुवात केल्ले विरोध करून आज निस्तेकारान व्हड प्रमाणात स्ट्राईक केलो। तसेच पोलीस बंदोबस्तीत रस्त करचे कामाक सुरुवात केल्यान आणि स्थानिक लोकांनी घर आणि शेड काढिल्ल्यान निस्तेकारान समुद्रात उडी मारून आत्महत्या करूक प्रयत्न केले। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अलग अलग पोलीस स्टेशनांचेर जप्त केल्ले नशेचे पदार्थ न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विलेवारी केले। जिल्ह्याच्या अलग अलग पोलीस स्टेशनांचेर मेळघून टोटल 19 प्रकरणात जप्त केल्ले गांजा, चरस, गांजाची झाडा हे सगळे न्यायालयाच्या आदेशानुसार विलेवारी केले। त्यापैकी 88 किलो 905 ग्राम 148 मिली गांजा, 504 ग्राम चरस आणि 431 गांजाची झाडा विलेवारी केले। हेची कुल ती किंमत 24,80,700 आसा। अंकोला तालुक्याच्या बोगरीबैल आशिल्ल्या IMA कान ट्रीटमेंट फॅसिलिटी हेमगेले त्याच विलेवारी घटकात ही सगळी नशेची पदार्थ विलेवारी केले। मणिपाल आरोग्य कार्ड 2021च्या नोंदणीकेक आज सुरुवात झाली। मणिपाल उन्नत शिक्षण अकादमीचे उपकुलपती डॉक्टर HS बल्लाळ हेमी नोंदणीकेक सुरुवात करून दिले। समाजात सगळ्या लोकांक सस्तात बरी आरोग्य सेवा दिवच उद्देशाक आज 20 वर्ष यशस्वी पूर्ण झाले। गेल्या 20 वर्षात सामाजिक काळजेन उत्कृष्ट दर्जेचे इलाज कमी दरात दिवन घेऊन जास्त सदस्याक ह्या योजनेत नोंदणूक करून घेऊक यशस्वी झाला, असे डॉक्टर HS बल्लाळ हेमी सांगले। ಆಕ್ಚುಲಿ ಮೇ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗ್ತದೆ, ಏಪ್ರಿಲ್ ಹಾಗೂ ಮೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಾದ ಕಾರ್ಡ್ ಈ ವರ್ಷ ಕೋವಿಡ್ ಕಾರಣಗಳಿಂದ ನಾವು ಲೇಟ್ ಆಗಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಜೂನ್ 9ರಂದು ಈ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಟ್ ವೈಡ್ ಈ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಇದ್ದು ಚಾಲನೆ ಎಂದು ನಮ್ಮ भारतीय जनता संघाचे संस्थापक श्याम प्रसाद मुखर्जी हेमगेल्या पुण्यस्मरणेच्या निमित्तान भारतीय जनता पक्ष देशभर जून 23 तारीख ते जुलै 6 तारीख पर्यंत वृक्षारोपण अभियान करते आसा। तेजेन आज अंकोलच्या BJP कार्यकर्त्यान अकसूर हांगा झाडां नाटली। हेमी सगळे समुद्र किनाऱ्याचेर रावन घेवन जीवन करून आशिल्ले निस्तेकार कुटुंब कोरोना संकटा वेळाचेर उद्योग ना जावन घरात आशिल्ले आमकां आज सकाळी अधिकारी लोकांन व्हड शॉक दिले। खासगी बंदर बांदचे खातीर रस्तो करूंक पडती आशिल्लो पावस बी लेखा धन नासतना पोलीस बंदोबस्तीत निस्तेकाराले शेड आणि घराक JCB लायली। तेजे निस्तेकाराले पायापंदातली जमीन घसरलस जाला। होन्नावर तालुक्याच्या कासरकोट डोंका भागात शरावती न्हंय किनारेचेर सुमार 600 करोड रुपयेत HPPL कंपनी वाणिज्य बंदर करते आसा। सरकारान वाणिज्य बंदर निर्माण करूक 93 एकर जमीन मंजूर केला।
गेल्या 1 महिन्या पहिले वाणिज्य बंदर निर्माण करूक सुरू केल्ले, नंतर स्थानिक लोकांनी विरोध केल्ल्यान काम अर्धाचेर सोडिले, पण आजपर्यंत ही कंपनी स्थानिक लोकांनी घर काढून घेऊन रस्तो करूक मुखार येयला. आज सकाळी सुमार 500पेक्षा जास्त पोलीस बंदोबस्तेत 3 JCB लावून घेऊन 10-12 शेड काढली आणि किनाऱ्याचेर आशिल्ले नाल्ला माड उडयले. कोरोनाच्या ह्या संकटा वेळाचेर पोलीस पावस पडते आशिल्ले तेन्ना बी मनीसपाण ना जाल्ल्या सारके वागतेत आसात. पयलीं कसली बी माहिती दिनासतना अकस्मात येवन जिवनाक आधार आशिल्ले शेड आनी घर म्हूण उडयले. इतलो व्हड अन्याय जाल्यार बी सरकार निस्तेकाराल्या मदतीक येतेना अशें निस्तेकारान क्रोध व्यक्त केला. ಬೆಳಗ್ಗೆ 8 ಗಂಟೆ ಸುಮಾರು ಒಂದು 400ರಿಂದ 500 ಪೊಲೀಸರ ಜೊತೆಗೆ ಒಂದು AC ಸಾಹೇಬರು ಹಾಗೂ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸರ್ ಕೂಡ ಒಂದು ಬಂದರು ಇಲಾಖೆ ಅಧಿಕಾರಿ ಜೊತೆಗೆ ಬಂದ್ಕೊಂಡು ಏಕಾಏಕಿಯಾಗಿ ಇವತ್ತೇ ಯಾವುದೇ ಒಂದು ನೋಟಿಸ್ ನೀಡದೇ ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬಂದು ನೋಟಿಸ್ ಅಂಟಿಸಿ ಅಲ್ಲಿಂದಲೇ ಒಂದು 5 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ತೆರವು ಕಾರ್ಯವನ್ನು ಶುರು ಮಾಡಿಬಿಟ್ರು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಶಶಿಗಿರಿ ಅವರ ಒಂದು ಭಾಳಷ್ಟು 10 ಬೋಟಿಯ ಸಾಮಾನುಗಳು ಕೂಡ ಒಂದು ದಾಸ್ತಾನು ಮಾಡಿರುವಂಥ ಒಂದು ಗೋಡನನ್ನು ಏಕಾಏಕಿಯಾಗಿ ಚೆಲ್ಲಾಪಿಲ್ಲಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಕೂಡ ಹೊತ್ತಾಕಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಪೂರ್ತಿ ವಿಡಿಯೋ ಸಹಿತ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಇದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತೇ ಒಂದು ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂದರೆ ಇವತ್ತೇ ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ಅಧಿಕಾರಿಗಳ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ ವಹಿಸ್ತಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇವತ್ತು ಭಾಳ ದುಃಖದ ಸಂಗತಿ ಆಗ್ತಿದೆ. ಇವತ್ತೇ ಕೋವಿಡನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋಂಥವ್ರೆ ಇಂಥ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇವತ್ತು ಏಕಾಏಕಿ ಬಂದು ಇವತ್ತು ಬೇರೆ ಬೇರೆ ಪ್ರದೇಶದಿಂದ ಬಂದಂಥ ಪೊಲೀಸರು ಹಾಗೂ ಇನ್ನಿತರ ಒಂದು ಕೂಲಿಕಾರರನ್ನು ಕೂಡ ತಂದು ಈ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಭಾಳಷ್ಟು ಪ್ರತಿಭಟನೆ ಕೂಡ ಮಾಡಿದ್ವಿ. ಹೆಂಗಸರ ಮೇಲೆ ಕೂಡ ಭಾಳಷ್ಟು ಒಂದು ಕೈ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಒಂದು ಲೇಡೀಸ್ ಪೊಲೀಸ್ ಮೂಲಕ. ಮತ್ತು ಅದೇ ರೀತಿ ಈ ಒಂದು ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಭಾಳಷ್ಟು ಮನೆಗಳು ಕೂಡ ಇದೆ, ಮುಂದೆ ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಕೂಡ ಬರ್ತದೆ. ಯಾವುದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ಒಂದು ಸಹಕಾರ ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇಲ್ಲ. ನಾವು ಒಂದು ಮೀನುಗಾರರಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈಗ ಯಾವುದೇ ಕೂಡ ಅವರು ಸರಿಯಾಗಿ ಮಾಹಿತಿ ನೀಡ್ತಾ ಇಲ್ಲ ನಮಗೆ. ಒಂದು ಎಷ್ಟು ಮನೆಗಳು ಹೋಗ್ತದೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವು ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನೋಡಬೇಕಾಗ್ತದೆ ಇಲ್ಲಿಂದ. कासरकोड मल्लुकुरवा प्रदेशात सुमार 600पेक्षा जास्त निस्तेकार कुटुंब आसात. जाल्यार सरकारान स्थानिक लोकांक कसली बी सारकी माहिती दिनासतना कामगारी सुरू केला. आज रस्त्या काम सुरू करून घेवन मुखाल दिसाक सुदारणेच्या नांवाचेर सगळे निस्तेकारांक हांच्यान उठयतले अशी तयारी चल्ला. तशें म्हण आतां ही योजना हांच्यान बंद करूं जाय अशें निस्तेकार मागणी करते आसात. ಹೌದು, ನಮ್ಗೊಂದು ಮಾತು ಹೇಳಿಲ್ಲ ಸರ್. ಇವರು ಬೆಳಗ್ಗೆನೆ ಬಂದುಕೊಂಡು ಚಾ ತಿಂಡಿ ಏನೂ ಇಲ್ಲ ಸರ್. 6 ಗಂಟೆಗೆ ಬಂದುಕೊಂಡು ಇವರೆಲ್ಲ ಈ ನಮ್ಮನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರಲ್ಲ ಸರ್. ಬೆಳಗ್ಗೆ ಬಂದ್ಕೊಂಡು ಪೊಲೀಸರೆಲ್ಲ ಬಂದ್ಕೊಂಡು ಎಂತ ಬಟ್ಟೆ ಎಲ್ಲ ಹರಿಯೋದು, ಮೈ ಮೇಲೆಲ್ಲ ಬಟ್ಟೆ ಎಲ್ಲ ಹರಿದಿತ್ತಿದ್ದಾರೆ, ಬಳೆ ಹೊಡೆದು ಹಾಕಿದ್ರು. ಯಾರು ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್? ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಯಾರು ನೋಡಿ, ಬಟ್ಟೆ ನೋಡಿ ಬೇಕಿದ್ರೆ ತೋರಿಸ್ತೀವಿ ಸರ್, ಬಟ್ಟೆ ಎಲ್ಲ ತೋರಿಸ್ತೀವಿ. ಅಲ್ಲ ಈ ನಮ್ಮನೆ ದೌರ್ಜನ್ಯ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಏನು ನಮ್ಮ ಜನಕ್ಕೇನು ಇದಿಲ್ವಾ? ಕರುಣೆನೇ ಇಲ್ವಾ ಪೊಲೀಸರಿಗೆಲ್ಲ? ಇಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಸರ್. ಕಡೆಗೆ ಮನೆ ಹಗುರ ತೆಗಿತ್ರು. ಈಗ ಆಲ್ರೆಡಿ 2-3 ಸೆಟ್ ಮನೆಗಿನ ಎಲ್ಲ ತಂದಾಕಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೆಲ್ಲ ಸಭೆ ಏನು ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಡೈರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಬಂದ್ಕೊಂಡು ಜನಕ್ಕೆಲ್ಲ ಏಕಾಏಕಿಯಾಗಿ ಸರ್ಕಾರ ಆದೇಶ ಏನು ಕೊಡಲಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ. ಇದೆಲ್ಲ ಇವತ್ತು ಬಂದ್ಕೊಂಡು ನೋಟಿಸ್ ಅಂಟಿಸಿದ್ದಾರೆ, ಆಗಿಂದ ತೆಗಿತಿದ್ದಾರೆ. ಏನು ಇದೆಲ್ಲ ದೌರ್ಜನ್ಯ ಈ ನಮ್ಮನೆ ಮಾಡುದು ಸರ್? ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಕೇಳೋರು ಯಾರು ಇಲ್ವಾ ಸರ್? ಈಗ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಮಠ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಮನೆ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕು ಇವಾಗ? हेजे बद्दल अधिकारीक विचारल्यार पयलीं स्थानीक निस्तेकारा उलवणी जाला, सबक निर्णय बी घेयला. जाल्यार कोविड कारण आशिल्ल्यान काम बंद आशिल्लें, पण आतां सेट आनी घर काडचें काम सुरू केलां. पयलीं लागून निस्तेकार हांगात रावते आशिल्ल्यान घर काडले नंतर बेजार दिसचें सहज आसा, पण आमकां परिहार दिवचे बद्दल बी क्रम घेयला. आज खाली 1 किलोमीटर भागात मात्र सफाई करते आसात अशें तेमी सांगतात. पळोवंक गेल्यार होन्नावर कासरकोडात नुस्तेमारचे प्रदेशात खासगी वाणिज्य बंदर करूक मुखार नुस्तेकाराक सगळ्याक उठयतले अशी नुस्तेकाराक भंय लागला. खासगी कंपनीच्या सुदारणेक नुस्तेकारालो मूळ जागो काण घेते आशिल्ल्यान व्हड प्रमाणात स्ट्रायक बी चलतेल आसा.
आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 71 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 5, अंकोला 5, कुमटा 14, होन्नावर 12, भटकळ 6, शिर्शी 11, सिद्धापूर 4, यल्लापूर 4, मुंडगोड 2, हळियाळ 5 आणि जोयडात 3 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 51,492 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 49,879 ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 914 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 799 लोकांले मरण झाला. आजच्या इतलत न्यूज मुकल न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.